गाड़ी में कैसे भर के लेगत, जितना आदमी नहीं ओकर ले ज्यादा, मतलब जितना सामान नहीं ओकर ले ज्यादा आदमी, पूरा पैक टनाटन, पीछे लटक के जाथे, वो भी महिला मन, पुरुष मन तको नहीं। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सबको जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, अभी मैं जस्ट सुत के उठे हूँ, देखो, मतलब दोपहर के सुत के उठे हूँ। सुबेरे मस्त, सुबेरे नहा धो के तैयार हो गे रहेंव, ओकर बाद फिर खाना पीना खा हूँ, ओकर बाद फिर सुत गे रहेंव, सुते ही बुता चलत हे। अरे मम्मी ही में बैठे मस्त, अभी पानी पियत हे। और 3 बज गे देखो, अउ पापा हा मार्केट जाए पर चिल्लात हे अब्बड़ देर ले, अउ मैं जागत नहीं हूँ। चलो अब जाथन मस्त मार्केट। पापा कहाँ? चल छत में। चलो आते जाबो मस्त मार्केट। तो संगवारी हो, मस्त मार्केट पहुंच गए हन। एदे पापा बात करत हे तो एदे गाड़ी खड़े हे। और देखो पूरा एती मार्केट में इतना गाड़ी, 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 का बता, हमरे गाड़ी पहचानना मुश्किल हो जाए। एक नंबर है पूरा मार्केट है। तो चलो मस्त जरा पकड़ के यार, पापा खाली तन जाओ सीधा मार्केट होगा। देखो न संगवारी, गाड़ी में कैसे भर के लेगत, जितना आदमी नहीं ओकर ले ज्यादा, मतलब जितना सामान नहीं ओकर ले ज्यादा आदमी, पूरा पैक टनाटन, पीछे लटक के जाथे, वो भी महिला मन, पुरुष मन तको नहीं। और पीछे हॉर्न तको मारत, ऐसने हरे यहाँ के पूरा टनाटन पैक। कैसे मटर? मटर 1 किलो 50, आधा किलो 30। खा के देखो, मीठे मटर है। किलो प्याज वाले 40 रुपए किलो, आलू वाले 50 के 3 किलो। अच्छा, आलू वाले 20 रुपए किलो, 50 के 3 किलो, आलू 50 के 3 किलो, 20 रुपए किलो। क्या लेना? भीड़ तो देखो संगवारी हो, पूरा मार्केट के खतरनाक, सब तरफ भीड़, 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 पूरा तरफ भीड़। तो संगवारी हो, हम मस्त मार्केट ले आ गए फटाफट। देखो गाड़ी रखे हो, मैं मस्त कुर्सी बाहर में निकाल के इसने बैठा, मजा आथे। यहाँ के मौसम ही अलग रहिथे ना, जैसे मस्त ठंडा भी नहीं है ना, गर्मी भी नहीं, मीडियम हवा चलत हे। थोड़ी देर पहले धूप रही, सब छाँव में मस्त। अभी हरे हमर पूरा घर अंदर अंदर पूरा है। और बहुत भीड़ रही संगवारी हो मार्केट में, खतरनाक वाले सही। और से ज़्यादा देर दिख रहे हैं, तब बहुत टाइम हो गया भीड़ के चक्कर में। कोई दिक्कत नहीं होथे कभी कभी। तो अभी मैं मस्त रूम के अंदर आ गया हूँ, मतलब घर के अंदर। अभी देखो कांदा खात रहे, अभी बाजार ले लेके आए हैं। वाला कांदा इती मिलथे संगवारी हो, में का टोक्यो कंद कथे ला इती, और एकदम मस्त, एकदम आलू कस लगथे, मस्त उबाल के बेचथे पूरा। खा गए, खा गए, पूरा खाते गए, मस्त मजा आ गया खाने को। तो अभी संगवारी हो, मैं है ना एक नंबर मस्त कांदा वांदा खा के बैठे रहे मस्त। अउ का करत रहे पता, वीडियो एडिट करत रहे एक ठो मस्त वाले, रुको दिखात हूँ। देखो, अभी चेक कर हूँ एडिट, मतलब एडिट करके स्टेटस डाले हूँ। एक नंबर है नहीं, कैसे है तेन ला कमेंट करके बताओ संगवारी हो। अब चलो मम्मी ले दिखाते हैं, ठीक है, क्या बोलते हैं माँ, माँ, ए, देखना वीडियो में। देखना। अतना मस्त दिखा दे, कोई रिप्लाई नहीं भाई। कैसे लगी? ठीक है। ते रिप्लाई नहीं कर रहा है। अतिक मेहनत से बना मोला, 2 घंटा एडिट करे हूँ, पता है तेरे? तो अच्छा तो बने हैं। देखिस तको नहीं ना, रोटी बेलत हे अपन। हाँ, तो मस्त मम्मी ह बनात हे अभी रोटी सब झन बर। अउ मैं ह तो वीडियो एडिट करत रहे संगवारी हो, तो वही बहुत टाइम लग गई मोला, लेकिन मजा आ गई सही में। वीडियो फाइनल रिजल्ट देख के मजा आथे, इसमें आथे मस्त। तो संगवारी हो, मस्त एडिट हो गया। मम्मी तो अच्छा लगी सही से भी देखी, लेकिन मम्मी से कोई मतलब नहीं वीडियो से, अपन काम है, वीडियो भी देखो रे। मस्त काम करे थे मम्मी ह, मतलब खाना बनाथे। अउ एती पापा मन खाए बर बैठ गए हे, पापा अउ भैया। अउ एती तोतू देखो, एक कतना एला मनाए बर दे, लेकिन निकले नहीं है, नहीं निकले। अच्छा टाइम हो, बाद में निकल। अउ एती ओती कतरत हे, इसने काम करथे। अब चलो महू खा लेथों मस्त खाना एक नंबर। तो आज खाना रोटी तको बने, लेकिन मोर बर स्पेशल में रोटी कहे रहेंव ना मम्मी ल, तो रोटी बना हे अउ सब्जी मटर आलू के मस्त। तो चलो संगवारी हो, अब खा लेथन सबो झन मस्त खाना ला। तो संगवारी हो, मोर खाना पीना मस्त एक नंबर हो गया। देखो सीधे बिस्तर में आ गया हूँ, काबर कि बहुत जोर से ठंडा लगत हे, इतनी ठंडा बहुत खतरनाक हे संगवारी हो। मतलब लगथे कि ठंडा नहीं गिर, लेकिन बहुत ज़्यादा ठंडा हे। और दिन भर ठंडा लगथे, सुबेरे शाम से तको नहीं। आज सुबेरे तो मैं मतलब नहा धोए हूँ सुबेरे 8 बजे मस्त, ओकर बाद सीधा जाके छत में बैठे रहूँ, तेन 12 बजे तक बैठे रहूँ। इतना ठंडा, 12 बजे तक ठंडी लगथे, गर्मी लगे के सवाले पैदा नहीं होती। खैरागढ़ तरफ का है, मतलब सुबह ठंडा लगथे, शाम के ठंडा लगथे, दोपहर के मीडियम रहिथे, चल जाथे मतलब इतना। लेकिन यहाँ तो बहुत खतरनाक ठंडा है, पूरा जंगली इलाका है ना, ओकरे बर। ओकरे सेती हमन देखो तोतू ल तको अंदर ला लेथन मस्त, इहू अंदर बैठे बेचारा मस्त। तो अभी मैं मस्त बिस्तर अंदर खुसर गए हूँ। अब देखो टीवी देखत हूँ, कोई साउथ की मूवी हरे, का मूवी हरे नहीं जानो, ठंडा बहुत लगत हे। अउ मोर मच्छरदानी वानी तको नहीं बांधे हूँ, काबर कि मच्छर बांधे लगथे रात के, बहुत मच्छर चाबथे संगवारी, ओकरे बर कतको लगाओ कुछ भी, लेकिन चाबथे, ओकरे से मच्छरदानी लगाए ना एक नंबर कुछ नहीं हो, पूरा अंदर में बंद रहिथे ना। पिक्चर देखत देखत हो, देखो ये दे 11 बज गए, अभी तक मैं पिक्चर ही देखत हूँ और सब झन सो गए घर में, सिर्फ मैं अकेला जागत हूँ। तो चलो संगवारी हो, अब फटाफट से मैं ये दे अपन बिस्तर ला अच्छा से बिछा लेथों, मच्छरदानी वानी बांध लेथों, काबर कि पिक्चर देखूँ तो फिर तो रात भर देखते चली जाऊँ, लेकिन खत्म नहीं होई। तो चलो मस्त फटाफट से बिछाते हैं बिस्तर ला, और नींद तो बहुत जोर से लगत है, एडिटिंग भी कर रहे हैं ना अभी, बहुत टाइम लगी। तो संगवारी हो, अभी मैं मस्त बिस्तर अंदर आ गया हूँ, पूरा बिस्तर विस्तर बिछा के। देखो लाइट वाइट पूरा बंद कर दे हूँ, एक नंबर, बाहर के कुछ नहीं दिखत। तो मस्त संगवारी हो, अब चलो फटाफट से सुतना चाहिए एडिटिंग वेडिटिंग करके, काबर कि बहुत ज़्यादा नाइट हो गई सही में। तभी मोर एडिटिंग वेडिटिंग तो कोई एक नंबर मस्त खत्म हो गई संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग हम करते हैं यहीं पर खत्म। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। कैसे मटर? मटर 1 किलो 50, आधा किलो 30। खा के देखो, मीठे मटर।